खड़ी हो, भीतर लोट जा। के है? आड़ै पड़ी है। के है? दिन धोळा दिखण लाग रहा सबके में, के सै बोल्या? फिर किते लोटण भी दोगे? भीतर लोट जा, ओड़ै बहू सो री है, काम सै, आड़ै मत लोट जा। भीतर लाइट कोनी। लाइट कोनी? ना, मेरे पै गर्मी में ना रहा जावे। अरे इन्वर्टर लवा राख्या रे। इन्वर्टर वो सारा दिन चालैगा स्याणा, अच्छी बात करे है। तो फिर मैं कड़ै जाऊं इब? तम तो और किसे को पीपल तले बैठ के अर ताश खेल ल्यो, मैं कड़ै जाऊं इब धोळा दोपहर? अरे धोळा दोपहर की बात या है, इब तन्नै बेरा है, गर्मी में कोई बारणा को लिकड़ता, एकला उड़ै रूखां नीचे कुकर बैठ्या रहूं मैं, मखा ले अपणा घरां जाके रूख नीचे पड़ूंगा, आड़ै। मसां आँख लागी थी। आँख लागण ना बता के आड़ै तो लामणी। छाया कोनी है इसकी, जिब्बै घाम आ जाए, ओड़ तो लागी थी सरकार नै काट। किमे बात कोनी, राबड़ी के दो गिलास भर ल्या, सीळा काळजा हो जाएगा। मतलब खसिया मेरे ही गेल्या है, सीळा काळजा हो जाएगा, खाट पै तै उठ जा, मैं आड़ै सोऊंगा। किते बाहर जगह कोनी, घेर घोटला में, जब न्यू कहा घेर में पांच चार दरखत ला दे, छाया हो जाएगी, जब तो ना ब्लॉक बिछवावांगे, या तै कर दी म्हारी तो। एक तो इन बिजली आळां नै, एक इन पक्के फर्शां नै, झाड़ू पोछा आळां नै, इसी तिसी करके धर दी म्हारी तो। पहले कच्ची छात होया करदी, ठंडे कोठड़े होया करदे, इब सब किमे तपै सै। रहण दे, तमनै चिप्स आळा भावै था, सारे पक्के करवा रखे हैं, आड़ै कोनी करवांदा नै, बोले लेंटर लुआ दे, ये गाटर पत्थर ना लाइए। मेरी जिंदगी में तो किते ना छज्जा झुक्या तेरे, मन्नै तो सदा ही खेतां में ना, भीतर बड़ बड़ मैं पड़ूंगा, मैं सोऊंगा। इसी बात करण लाग री तू। तो मन्नै कड़ै जगह, मैं तो देख ले थारी आंख्यां आड़ै पड़ी चौक में। मस्तायोड़ी पड़ी आड़ै, भीतर भतेरा मैदान पड़्या है, क्यूकर लोट मारै? अच्छा, मैं मस्तायोड़ी पड़ी। और के, तेरे मेरे आळा खसिया हो रहा है ना, कदे आड़ै आके लोट ना जा, न्यू बिना खसिया भी तो लागै। खसिया का तो जिब बेरा पाटैगा ना, मैं मर जाऊंगी। अर जिब न्यू झुक झुक देखेगा, कौन सी का कमरा खुला है। मेरा तो इब भी वो हाल सै, इब भी झुक झुक के देखूं हूँ। इब तो मेरे गेल आगे लड़न तो लग गया, फिर किस गेल म्हारा टक्कर है? हाँ, फिर यो कसर रह रही है, पाछै लड़ाई करण को सै कोनी, सारी उम्र मेरी न्यूए लड़ाई के। तम बाहर तै एक बोतल ठंडा की लियाओ, पी ल्यां सारे। हो रहा ठंडा, आई है इतनी बार नुकसान करया है घणा, ठंडा ठंडा अच्छा ना होंदा, इसतै अच्छा अपणा नींबू पाणी बणा ल्यो, गर्मी का टेम सै, काम करदे नहीं तो जी लिकड़ै है ना सारयां का, बण्या बणाया था जाओ, काम ए ना करणा पड़ै, देही काले ना लागै। मैं तो ये बैठी थी, 1 घंटा होया। बैठी थी, मन्नै बेरा हाड़ा लांबे पसारे पड़ी थी, पड़ जा, मन्नै बेरा पाछै गाळ बकै, मैं तो जाऊँ हूँ रूखां नीचे। अर मेरी बात सुण ले, चाह पीण आऊंगा बे, चाह प्या दिए मन्नै। नींद खराब कर दी। इब बोल्या ओड़ उल्टा जाऊं, फिर ओड़ तै आया क्यां खातर था? 1 घंटा और खेल्या होए ताश किसे गेल्लै। बाजे जा, बाजे जा, कोई कोनी सुणता तेरी। बड़ा सत्यानाशी माणस है भाई। आगे नै खसिये पाड़ गे नै, अर वो जा, अर वो जा है। इब एकली पीऊंगी चाह बणा के नै, किसे नै भी ना दूं। मैं भी कोनी सोऊं नी। अरे खाट नै ठा के खड़ी करूं, उठे भी कोनी जाड़ै। देही भारी होगी सत्यानाशी। एक तो यो मोटापा, अर एक यो सत्यानाशी यो खसमड़ा, टिकणे कोनी देनी। ले, मेरी बैठी की आग लाग रही, सारी जिंदगी होगी हाड काले कर दिए, सीरी की ढाळ कमाई सूं। बेरा नहीं, कुआड़ जड़े सूती सै। आए, ए मधु, ए बहू। हाय, कितने रुक्के मार लिए, दोफारा दिन थम न्यू सुत्ते पड़े, इसी के पाणी बाजार थी भरण रात नै। तो के हो गया माँ, सोगी तो सात घड़ी, के बिजली पड़गी? हो गया के, न्यू भी देख ले, कोई बाहर बिजली बिना गर्मी में मरै सै, तम तो अपणा कमरा बंद करके सो जाओ, मैं हांडे जाऊं आड़ै दरखतां तळै पड़दी। तो फिर तू आड़ै पड़ जा, बाहर नै किसनै पड़न की कही तेरे तै? तू चाय घूंट बणा दे ना एक, मैं एक कप चाय पी लूंगी। मेरे पै ना बणै माँ चा, मेरा दुखै सिर बहुत भुंडा। हाँ तो सिर दुखै तो चाय बणा ले, उसकै गेल गोली ले ले और उठ के काम लाग जा। पड़ी पड़ी का तो घणा ए दुखैगा सिर। तो माँ तू मेरे पाछे क्यां तै लाग रही है? ले जब मेरे तै काम की कही जा है, अपनी बड्डी बहू नै कह दे, वा कर लेगी एक आधा। वा ठाली ना है, डांगरां नै संभाळण जा रही है अर न्यार गेर के एक जोटा में आवैगी। हाँ तो आके बणा देगी माँ तेरे खातर चा। मेरे गैल माथा मत मारै, पहले मेरी आसन कोन्या। ये तो तू के अड़गोजे सा लगी भीतर पड़ी पड़ी, चाय घूंट क्यों नहीं बणा देनी? चाहे मैं किमे करती हों, क्यां तै बहस करण लाग रही है? फांसी खा ले ढूंढ के, मैं काम का हाथ लगा के राजी कोनी। नहीं। हाँ, मैं ना लगाऊं तो, मेरे तै मत दिया करो। तो क्या नहीं और तने? के है? काम कोनी कराया, छाती फूकेगी म्हारी। क्या बोलण लाग रही मेरी माँ धोरै? मेरे ऊपर हाथ ठाया तने, वो भी अपनी माँ खातर है। ना मेरा मरवा दे सिर में लट्ठ। तेरा कां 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 कां, रोज की चुप ना होई जागे तेरे पे। तो एकली मेरे तै के सुणावै तू? इन्नै भी कह दिया कर किमे। ले, इब भी स्यामी बोलण लाग रही है, माँ ठीक कह दी, मैं तो तेरी हूँ मानूं, बोळा हो रहा हूँ मैं तो। ओ भाई, तन्नै कर रखा सारा बिघन, इसे एक कमरा मैं तो कहा काट के डाल दूं, ढूंढ माँ की समझ में। इब तो हाथ ठा दिया है, इब हाथ ठाण की दोबारा गलती ना कर दिए, नहीं तो देख लिए, वा कहानी कर दूंगी तो। देवर, के करण लाग रहा है? के करेगी? मैं तन्नै कोई एक और पाड़ इसका है। सारा नाश थारी वजह तै हो रहा है। इस पंखा का आग लगाऊंगी मैं। एक से एक कमरे में इन्वर्टर ला रखा है। अरे देखिए, पंखा भी कोनी यार, माँ, रुक जा, तू तो रुक जा बेरे। डट जा ना माँ। अपना घर का नाश तू करेगी। अरे रुक जा रे। कौन रुक जी मैं? मैं और मरूंगी तो। कोनी रुकी इस झुंड में। या गई। तू अपना पैक पैक कर। पट ले। बहुत कसूता काम हो रहा था, तो क्या बात हो रही है? जा गई। ए रेखा, तन्ना ना बेरा, तेरे बरगी समझदार कोनी आ, खसिए पाड़ से। तो माँ बालक से, बालक ने समझ आया करे, थप्पड़ मारा करे, तो पागल हो रहा। कितनी बालक होगी, दूसरी क्लास में पढ़ने वाली है क्या? समझ में कोरा दी, ब्याह दी, ठह दी। हाँ, तो फिर प्यार ते बैठा के समझा ले, बातां ते समझा ले, आंखां ते ना समझाया करे। तू समझा ले, तू समझा ले जा। अभी उन्हें दिखाई है ना होगी। हाँ, तो फिर यो कोई मतलब कोनी होंदा देवर, ठीक से। ले, तड़के पहले लाग जा, के हम तो बड्डी है, ए, तड़का रे रे, दोपहरा दिन हो रहा, 3 बजण हो रहे, मैं तो न्यू कहता, चाय घूंट बना दे। माँ, रुक जा बे। मैं बना दूं ए माँ। तू थी कोनी, डांगरे ने नजारी थी। तो फिर ये बात बना दूं ए। वो तो ना जाओ, मैं ये भगवान। सही है, मैं तो न्यू कहूं दोनों रांडी रणवे रेल तले कट के मर जाइए, यो पंडा छुट्टा मेरा भी। मधु? मधु, के बात है बेटा? के बात होती? अपने बेटे ते जाके पूछ लियो, अपनी लुगाई ते पूछ लियो। ए, ना जा, जा, जा। हाँ तो जांगी, 1 मिनट भी ना डटू भी तू जा। ए, आड़े की तमाशा दिखाओ तू। अरे के बात है, क्यों रोला कर रखा है? तमाशा तो दुनिया देखेगी थारा। फालतू मत बोल। मधु। ए, की के मधु? दूर हट ले मेरे ते। ना, ले ले, ओहो, ले ले। नास की जड़े। बाहर जाके जी इसका की मैं ना दुखा दे। बढ़िया। मारन दे ना। दिमाग खराब हो रहा है के? दिमाग खराब क्या होता? उल्टी बोल लो माँ के सामी। जुलूस कटवा रखा है। बाबू ने सिर गाड़े गई वा गाल में। तेरी कमी से सारी है। हाँ, इसकी तो कमी से है। मैं फांसी तोड़ूं भाई। आराम से बोलूं, समझा गुंडा आदमी हूँ मैं तो, सारे ने मेरा में कमी क्यों दिखे? मन्ने आराम ते दाऊं ताने तोड़ा लिए, हाथ मन्ने जोड़ लिए, पाँव मन्ने पकड़ लिए, राजी राजी मन्ने समझा ली। माँ ने सिर्फ चाय बनाने की के कह दी, बगा दूंगी, ठा दूंगी, न्यू करूंगी, रसोई मूधी मार दूंगी, क्या है? बड़े तमे हो गए के, हम भी जीवां हाँ, मन्ने बता देंदा, आप पे फैसला करो सारे। तो बाबू मेरे ती कोई के मैं कह मैं उठ लूंगा, खेलूंगा एक वो इस बात ने, पर मेरी माँ का ना आंगली ठाओगी। भाई भला कोन्या तू, नू मान ले वा गरम से, थोड़ा नरमा लेंदा तू, के जुर्म हो जांदा, तेरी भाभी बना दे चा। अरे तन्ने कौन खैर का गधा कहे हूँ, खामखा अपना महले पड़न लाग रही। तो भाई इस बात ना अगली भी समझे। हाँ तो सारी मैं समझूंगा, मैं मानूंगा, मैं नूंगा के। अरे घर बसाना से कोनी, नाश करोगे के? इसे ढूंढता अच्छा तो नाश हो, सो बहो, कल का आज हो जाओ। हो गया रियो, तू के माने है, बोड़ा होगी वा। बोड़ के कोनी आवे। अरे ना आंदे ने, कटन दे रहन दे। तो ये जा जाता तो पंडा छूटेगा। ओ भाई, सारी गलती मेरी से। मन्ने उस बहू ते चा की कोपड़ी बनाने की कह दी और यो बवंडर रच दिया। सापां की माँ तो है, सारा विघ्न तन्ने करवा रखे है। तो काम की भी नहीं कहूँ के तो बड्डी स्याणी है, काम की कोनी कहूँ, काम तो कर ले, तेरा हाथ बैठ रहा है। बड्डी स्याणी तो सब का का हांडे जाऊं, तड़के थमने खाट्या बचा दे दे ठाऊं सूं, खाट्या बचा दे का हांडे जाऊं। स्याण करा किसी के ऊपर। सब जिंदगी तो काम कर लिया बाबू, इब्बी भी काम करे जाओ, क्या खातर ले रखी है, पूजा करा उसकी। अरे ओ डट जा, श्रवण पुत्र बनने की मैं ना हो रहा। गंडासा ले लो, मेरे मार दो। आजकल वो टेम कोनी रह रहे, आप तो बसाना पड़े से घर, ठीक है, बहू की भी सुननी पड़े से। माँ की भी गलती ना थी सारी, चाय बनाने की तो कही थी यार, कितनी वार हो रही थी, सुत्ती उठी भी ना थी वा। तू तो बोल रहे ना, कड़े कड़े थी, बना देती दो कप चा। इस बहू का क्यों सर पर चढ़न लग रहा है तो? फंसना चाहिए कोई ना कोई, ये मैं था। डट जा तो। क्या तो कहो तो ये बातें को नहीं हो। मैं तो घेर में जा रही थी, आई तो इतने इनकी लड़ाई होई पाई। तन्ने अच्छी ढाल बेरा है, जिसी भली से वा तो संगवा लिया कर इस काम ने। तो सारा कुणबा काट में पा जाएगा, चौकी थाने हो जावांगे, बेइज्जती होंदी बार कोन लागेगी। संगवा लिया कर काम ने टेम सर। मैं तो उसने बैठी न ठाऊँ ना, सुत्ती न जगाऊँ ना, सारा काम अपने आप करे जाऊँ हूँ, फिर भी मन्ने सुनाए जाओ हो। इतनी शरीफ कोन्या तू, जिसा मुंह करे से। मन्ने सुनाए जाइए, मेरी तो कदे मेरे लिए हिम्मत ना। जब तू काम की हो ना, यो कारा कोनी हो घर में। पहले तो संगवा कर दीप कर ले काम ने। तो ये भी मैं करूँ हूँ, बता कौन करे दूसरा माणस? पूरा लाग रहे सो के? हाँ भाभी। मैं घर रुक्के मार के आई सूं, आड़े के काम करो सो थामी? काम के करूँ, मिस्त्री बुला रखा है, इसने तुड़वावांगे, तुड़वा के दोबारा बनाना पड़ेगा यो। हाँ, तो नीचा पड़ गया यो, हाँ। दिखने लाग रहा से। फिर म्हारा पड़ोस छोड़ के आड़े आओगे के? के करां फिर, मखा इब उरे बनाना तो सही, नीचा भी पड़ गया और उठे थोड़ा भीड़ का है। बात तो ले थारी भी ठीक से, क्यों भीड़ भी से और भीतर ना भी पड़ गया, दिक्कत है आवै से। पूरा मेन रोड पे हो गया, खुला हो जाएगा। वो तो न्याल हो जाओगे, घणी ए जगह से, उड़ै लग देखियो, पूरा रकबा पड़्या से। मैं न्यू कहूँ थी देवर, इब काल जै किल्ले ना बोंदे हो, तो हमने दे दो, हम ही बो ल्यांगे उनने। छोरा तो फौज में लग गया, ये मेरे पे तो काम बना कोनी, बो लियो थम। पर मैं न्यू कहूँ था, वो छोरी घर ने बिठा रखी, उसके बारे में भी किमे सोचा है? तो सोचना के सै, आपके घर ना आ रही सै, घरां बैठी सै। जिब्बे तो मैं कहूँ हूँ, उसका चौधरी का फोन आया था, वा उठै तै लड़ के आ रही सै। हाँ, लड़ के वा आ रही के उननै लड़ाई करके काढी सै। मन्नै बेरा सै सारा, इसे भले कोन्या। न्यू बताओ, घर में दो दो बहू सै, के बात? ई छोरी कै लिख राख्या एकली कै काम करणा इतना, अर सासू भी तकड़ी पड़ी सै, ई छोरी नै टिकण कोन्या देते वे, कम कोन्या। भाभी, बात का तोड़ पाड़्या करैं, न्यू मेर नहीं लिया करैं छोरी की, अर आप ही छोरी आले हाँ, थोड़ा दबणा भी पड़ै है। फेर छोरी आले सां तो मोल लेंगे वे, हैं? उननै तो न्यू सोच राखी है, सिर पर बाप कोनी, कोई कहणिया सुणनिया तो सै कोनी, क्यूकर राखी हो रही जागी। पर न्यू ना रहण दूं देवर, देख बाहर कोन्या बैठी इसी, सब किमे सै, इसका भाई भी सै, माँ भी सै। भाभी, वा बात कोनी कहंदा मैं, बाकी पीर में किसे की पार पड़ी सै के? कोई छोरी रही सै पीर में, अक माँ बाप कै खटा गई हो? खटाण आली बात या सै देवर, तीन दो पाँच करेंगे ना, तो तलाक दुआ दूंगी अर खर्चे का गेर दूंगी केस। हांडेंगे खींचे खींचे आपे, सीधे हो जाएंगे जमा बिंडे बरगे। भाभी, ये बात नहीं होया करती। छोरी आला नै चार बार सोचणा पड़ै सै, अर कितने दिन उरै घर नै बिठा लेगी? घर नै क्या खातर बिठा लूंगी, के बात? तो और के? फेर ब्याह दूंगी। यो कोई गुड्डा गुड्डिया का खेल कोनी होंदा, अक फेर ब्याह दूंगी। तो उननै समझणी चाहिए या बात है, हैं? अर उननै तो दाऊं और राखणी चाहिए भाई, आगे पाछे कोई इसा कोन्या हांडणिया फिरणिया छोरा सै, यो टिंगर उड़ै हांडी जागा, के चक्कर काटता है इसका दूर है। कोई बात कोनी, मैं करूंगा बात उनतै, मैं समझा दूंगा, ठीक सै? बाकी ये बात ना करै, अर छोरी आला नै थोड़ा नरमाई भी बरतणी चाहिए। घणी ए नरमाई बरत ली। अर रही बात बात करण की, बात करके देख लियो, जै वे नै ज्यां तो, इसे भले कोन्या। नै जाएंगे, सारे काम होया करैं। जिब बात करांगे ना तो सारे मानेंगे वो भी, इसी बात। ठीक सै, तो इसे सींग म्हारे भी ना जा मरे फेर। हाँ। अक हामी किमे उनकै टक्कर मारां सां। हाँ। जाए तो आई थी मैं तो। ठीक सै तो जा तू, मैं कर लूंगा बात उसतै, चौधरी तै। ठीक सै ले, मैं तो घरां जाके आई थी। और बो लियो किल्ले, कोई बात कोनी। ठीक सै देवर। ठीक सै। जान नाराज से हो गया। के हो गया जान नाराज से? सदा ही होई रही तेरे तो। और जा सदा के, वो फोन आया सिल्लू का। के कह न्यू कह, तलाक का केस करेगी अगली। तलाक का केस करेगी? हाँ, इसा के लठ मार दिए उसके? लठ मारो चाहे ना मारो, बात का बतंगड़ तो बण ए गया। सना, इसकी तो कोई लड़ाई भी कोनी, सबकी हो सै। थारी म्हारी कोनी होई के? अपणा आली बात और थी। तो? आज वा बात कोनी। अरे काम तो मन्नै भी तो करया है, पीठ छित के भी काम करया है। अरे तन्नै काम कर लिया, वो टेम अच्छे थे रे, इब तो टेम न्याऊ आ रहे हैं। हथेलियां पर थूक उठदे उठदे बहू पैर जा है, और म्हारे घर ले भी वाए बन गई। मन को था किमे बात कोनी, किमे हो गया सो हो गया, और हाथ पाँव जोड़ के ना बहू नै लिया वहाँ। मैं तो जोड़ दूंगी हाथ पाँव, मेरे के छोटा बाप के हूँ मैं? तेरा और मेरा हाथ पाँव जोड़े काम ना चल रहा है। तो रोला तो सारा मेरा ही सै, अड़ियो दड़ियो सारा काजी पे पड़ियो। इब तो छोरे के ऊपर बात आ रही है, न्यू कहे। छोरा का तो एक ओडा सै, छोरा तो इब माँ नै कोई कलेश करेगा तो कोई बाहर का भी गाल काढेगा उसकी माँ नै, तो बाहर का गेला भी लड़ेगा छोरा तो मारेगा। अरे दूध तो देख ले। हो और दिखता नहीं है ना? आड़ै जलूस लिकड़न लाग रहा है। आड़ै जलूस लिकड़ रहा, वो कोन दिखदा। के बात होगी वहाँ? तलाक का केस है। तलाक का केस है? हाँ, सिल्लू का फोन आया है। मधु न्यू कसम लिया, खर्चा लूंगी फलान। तलाक लूंगी। तलाक लेगी, सौ ले हो, ले लेगी। अच्छा। अरे बोले। जरा सी लागे इसने, मैं इनको समझदा कोनी बात ने। किल्ला बिके पैंडा छुटेगा। बिक जाएगा माँ। अर सैनी, किल्ला बिके पैंडा छुटा, वो देखी जा इज्जत अर गाम में। अच्छा, ये तो दाऊ झंडे लहराण लाग रहे होंगे बाबू। लोग न्यू कहेंगे, दारू पींदा नै, जुआ खेलदा नै, सट्टे लांदा नै, फिर के कमी थी भाई छोरा में? आस पड़ोस नै, गाम राम नै, सारा नै बेरा है, किसी चल्ला लुगाई ले रही। या दुनिया दोगली सै, मुंह पे किमे कहवै अर पीठ पाछे किमे कहवै है। दुनिया का ठेका कोन ले रहा बाबू? अपने पड़ोसी उड़ै जा जा न्यू कहवै हैं, अक वो छोरा तो बेकार सै, घटिया सै। मन्नै लुगाई न्यू कहे, हाँ, तो हमने क्या छोड़ दी बाबू? बोल, के जवाब देवां भाई? बेरा है लुगाइयां नै, किसनै कोन बेरा, न्यू बता दे, तेरे धोरै उठ्या बैठा करदी, तू सत्संग में जाया करदी, सारी लुगाइयां नै न्यू बेरा है, इनका बहू किसी। मेरी बात सुन ले, तन्नै मेरे गेला चलना पड़ेगा और उस बहू माफी मांग लेंगे और बहू नै घरां ले आवांगे। ले, माफी क्या की माफी बाबू? अरे तन्नै थप्पड़ मारे उसकी। चल मान लिया, माफी मांग लेंगे, हाथ पाँव जोड़ के उसनै ले आवांगे, फेर वही कलेश, फेर वही राड़ होगी। क्यों होगी मेरे यार, रोज की बात है। जग जग करा सू सू कवाई, इतना सुसरी कर लेंदे बाबू, यू तलाक हो लेण दे, पैंडा छूटेगा, भाई, रांद कटेगी। मैं तो या बात कहूँ कोनी, कोई माँ बाप अपनी औलाद का घर उजाड़ के राजी कोनी। भाई, मेरे पै तो जे हाथ जोड़न तै पैर पकड़न तै आंदी हो सै ना, तो देख, मैं तो आगे ना तो किमे उसनै कहूँ। अरे माँ, क्यों हाथ जोड़ेगी तू? तेरी के गलती है? अरे डट जा, ओ बटेऊ, डट जा, बस्या रहण दे, ढूंढने क्यों उजाड़न लाग रहे हो मेरे यार? हमने सोचा बस जा, और तमने सोचा शांत बजा उजड़ जा। एक बात बता बेटा, जब तू छोटा था, रूस जाया करदा, तो मैं तन्नै मनाया नहीं करदी? तो माँ, रूस्या मनाण आली बात ते कोनी। तो वा भी जै किमे रूसगी तो मन्नै मनाई कोनी, जै उसनै किमे कही तो मैं किमे ल्याया कोना। फिर ये मना ले। नाट्या हूँ मैं। ये मना लेगा तो के बिजली पड़ जाए भाई? रोज अच्छा मैं मनाऊं बाबू, उसने कोन दिखदी। घर बसाणा सै कि नहीं? घर बसाणा हो बाबू, तो मेरे गैल हो लिए भाई। ठीक मेरे या तो जोड़े हाथ है, तेरा जो किमे फैसला हो ने, तू मन्ने बता दिए, मैं तो वही कर दूंगा। राजी? मेरे या समझ में कोनी आंदी, अक छोरी के माँ बाप चप देसी न्यू कह दे हैं, अक दे देंगे तलाक। रपिये दिखे उन्ने, 12-13 लाख मांग ले, उन्ने न्यू नहीं दिखदी अक थारी छोरी का माथा पर तलाक शुदा का टिक्का लगेगा, किसे के जागी तो दूजबर कुहावैगी, अगले 100 बात न्यू पूछेंगे, पहले में के खोट था। यानी अपणा आली गलत या भी कोनी बन रही हो, बाप पूत या भी कोनी, वा रांड लुगाई सै, न्यू कह रा रांड अर सांड किसे बस के कोनी होंदे, वा किसे की ना माने, ना को माखी ना बैठण देंदी। न्यू कह मेरी छोरी में को कमी है कोनी, थारा छोरा में कमी सै। सिल्लू के मेरे धोरै फोन आए जब बेचारा आवै थी धोरै खड़ी खड़ी। तो के करां, न्यू बता, इब वा ना माने तो मेरे तै के मान जाएगी? मेरी बात सुन, इस छोरे ने ले जाऊंगा और गाम के दो चार मुखिया मुखिया माणस उनने ले जाऊंगा, हाथ पांव जोड़ के और अपणा बाळक ने घरां ले आवांगे। अर स्याणी बोलिए ना, न्यू समझ ले, अक आपां तो माटी के बण रहे हां, आपां ने किम्मे नहीं कहणा, ज्यूकर राखेंगे न्यू रह जावांगे। दो रोटी खाणी है और किम्मे कोनी बस। मेरे पे भरोसा कोनी के? अरे तेरे पे तो भरोसा सै, मेरी औलाद पे तो भरोसा कोनी, औलाद का के करूं? चल, ठीक सै। है ना, धमकांदा भी अच्छा कोन लगदा, चल, चा बना के धर के आई हूँ गैस पे, पी ले। चाह तो सीळी होगी फेर वा। फिर गरम करवा लिए रेखा पे। स्याणी, मन्ने ये ना कहा कर, तू रेखा पे गरम करवा। आ जा। तू है ठीक सै मन्ने तो। ठीक है मम्मी। हाँ। ओह, सुणा के? पां दब गया। ओहो, पां दब गया। हो ले बैठी। किसका फोन आ रहा है? चल ठीक है मम्मी, पाछे करूँगी। किसका फोन था? मेरी मम्मी का। जुल्म हो गया भाई, तेरी माँ दवाई दुवाण आ गई तने? चाहे किम्मे भी दिक्कत हो जाओ, पहले घरां नू बताओगी, मेरा या समस्या होगी। तो दवाई दुवाण का थारा ना भी होता तो मेरी माँ भी दवा देगी। तो के खबरी बण्या करे तू? मैं तो इस तरीके तै बात मत करया करो आप। बात ना करया करो तो फिर छोटी मोटी बात किम्मे पचाया भी करें, चाहे खांसी जुकाम हो रहा हो, छोटी बात भी घरां पावेगी। मन्ने संभालनी है तू, तेरी माँ कोनी संभालण खातर आवे। ज्यूकर तम संभालण लाग रहे हो ना, न्यू ना संभलूं, प्यार तै भी बोलना होया करे, 24 घंटे खाऊ पाड़ू। हाँ, तेरे तो जबान में घणा रस टपका है ना, सारी गलती और कमी मेरे में ही है। ले, चीकू खा ले, ले। कोना जरूरत। खा ले, खा ले। कोना खांदी। ना जरूरत ही मुंह बनाओगी। ले, या मिठाई सै, उड़ा कन्यादान घालण खातर जा रहा था, प्रदीप का ब्याह था सांगवान के, ये छोरी का डीएसए वाला कोनी हो, उनने पहुंचाई है, खा लिए या भी आराम होए पाछे। इन्हें भीतर धर दे ले जाके, और तू खा लिए इन्हें, मन्ने जरूरत कोन्या। को बार आराम कर लेण दे, उसमें ही ठीक हो जाएंगी। सांझ ने डांगरां का काम भी करके आणा है। कोई बात कोन्या, बुखार हो रहा तो मैं कर दूंगा काम, घणी भड़क ना लेवे। मैं तो बस इतनी ही कहूँ, ये छोटी छोटी बात अपने घरां नहीं बताया करे। तो माँ तै बतलाणा भी पड़ा करे, मन भी हल्का हो जाया करे। एक एक बात के मना बताती मैं अपनी माँ ती, ठीक सै। इब माँ का फोन आ जा तो आवाज तै भी बेरा पड़ जाया करे, माँ ने तो किसी आसंग सै अर किसी कोन्या। मेरा सुसरा चुगली करे तै बड़ा मन हल्का हो। यां में के चुगली कर दी? 20-22 साल अपनी माँ धोरै रही, उस तै बतला ली तो आ चुगली होगी? तने 100 की 100 नू कही पाओगी माँ, अक दवाई कोन दुआंदा, ग्लूकोज कोन लगवांदा, आज ती कही ब्रेड कोन ल्यांदा, बिस्कुट कोन ल्यांदा, किमे न किमे तो कमी 100 की 100 काढी है तने मेरे में। अच्छा, जिसे हो ना उसे सोचो हो तो। अरे मन्ने बेरा सै, तीसरा चौथा दिन किमे बात हो जाएगी ने, बड़ दिए तेरी माँ ने और किमे कोनी बात पावे। जे ये उलाहने देओगी, नु कहेगी मेरी छोरी खाट में पड़े पड़े टसके जा सै, दवाई कोन दुआवे बटेऊ। घणी बेतुकी बात मत ना करे, एक गोली देवे है तो दे दे। मैं फिर नाट्या थोड़ी हूँ, थोड़ा प्यार तै तू ही बतला लिया कर। ले न ले जा, मैं ही बना खाऊं। ल्या, छोल ल्या दूं, मन्ने बेरा है। तेरे पर छोल के कोनी खाए जा। तन्ने तो फ्रूट भी मैं पसंद है, जिनमें हांग लाग गया सुसरा, तोड़या सीधा मुंह में घाल लिया। अंगूर ल्याणे थे तेरी खातर, तोड़ तोड़ खा ले रे। बेरा तो सारी चीजां का है, पर करे तै कोन्या। इनके भी भूंड लागण लग गई इब तै। माँ, इब तो दोपहर हो रहा था, आराम कर लेंदी। अरे भाई, यो सांझ ताईं न्यू तपेगा, कितना का आराम करां, काम नहीं करां? तो ये काम पाओगे, देख कति सूरज सिर के ऊपर सै। तो के करूँ फिर, ये उथल दूं और लगा दूं फिर थे पड़ी सी, ये भूंड लागण लागी, नीचे तो थापे ना जा, जाए तो कट्टे पे थापां। कोई ना, लेके कट्टे खराब हो, प्लास्टिक है तो। ऐसे न्यू था, वो चाचा सिल्लू का फोन आया था। के कहता फिर? न्यू कहता भाई अगले आओगे लेण और माफी मुफी मांगे हैं, घाल दियो। अच्छा, ये आँख खुली है न्यू का थारी? हैं? तो सीधी मेरे तो बात हुई है कोनी, मैं क्या बताऊँ ये? न्यू तो मन्ने बेरा सै, और फोन करण की भी कहा था तेरे चाचा, अक मैं बात करूंगा उनते। मन्ने तो कह दी थी खेंच की ने, देख लिए, सोच लेंगे, आगे का राह देख लेंगे फिर। मेरे बस की बात ना है। ए माँ, पाछे जुकर साया हो है ना, लियाओ, के फायदा है? तमने बेरा है, मेरे लिए बन्नो जाके बैठी है, कितनी बदनामी होने लग रही है। भाई, एक बात बता, कोई बदनामी करवा कर राजी कोन्या। धक्के तै दाई मस्तारी जाके बैठी सै, तो बैठी रहो, आड़े के दुख था उसने बता। दुख नाम की चीज कोन्या अपना घरां, फिर नखरे कोना उड़दे अगली के। नखरे तो धरे धराए रह जाएंगे, पीहर बैठी पार भी ना पड़्या करै। और दूसरी बात रही छोरी की, तो उनने बासी पानी प्या रखा था, अपना घर छोड़ के कोई राजी कोन्या। इस बात का तो बेरा है माँ, फिर देख लो थारे के समझ में आओ है। भाई, समझ में मेरे आ रही है, जै न्यारा जो करा होगा ना उन तो सारे तै, तो चली जांगी ना, एक तलाक तै मैं उस घर में पां टेकूं कोनी। तो बेबे, एक बार तो चल जा, उड़े बैठ तू के। चल जा भाई, मन्ने घुट घुट के मरना है के? और तू नू बता दे, तू मेरा दुश्मन सै अक मेरा भाई है? इस ढाला कहन लाग रहा है, अपनी भाण ने खुद नरक में झोंका है, माँ नू थोड़ी होया करे। ए बेबे, मैं तो न्यू चाहूँ हूँ, तेरे नाम पे बदनामी का झंडा ना बंधे। अरे इसमें बदनामी क्या हुई? तो आड़े बैठेगी तो लोग तो चार बात सुनावेंगे फिर। तो सुनाई जाएंगे, लोग खान न दे हैं। एक बात अब तेरे पे बोझ बन रही हूँ मैं, नू बता दे मने। बेबे, इसी कोई बात ना है, तेरा तेरी बात तो नू ये ढंग लागे है। बेबे, उल्टी लेके ना पड़्या कर बात। ए माँ, कह दे इसने, मेरे तो जान की नहीं कहेगा। ठीक सै। मेरी बात सुन, कहण तो या ठीक ए लाग रही सै, उनका घणा ऊपर न मुंह हो रहा सै। और एकली सारा धंधा पिट्टी जा, के बात? काम करण खातर भेज राखी आ, दूसरी भी तो होगी, उसने तो कोनी कहा उसकी सासू। तो आड़े आऊंगी, सारी बात खोल लेवांगे। और बेबे माफी मांगण लाग रहे हैं इस टाइम पे। मन्ने बेरा किसी माफी मांगे है, नौटंकी बात सै सारे के सारे, ठीक सै, सारे की मिली भगत सै। अरे भैया सै उनका धोरै, अपन ना बेरा सारा, जो धोरै रहे, उसने बेरा पाटा है, के करे है वे के ना। चलो तो तम चाचा शीलू कान जाइयो, फिर बात कर लियो फिर, के बताऊं तुम्हें। मैं क्यों बात कर लूं, गरज उनने सै, आपे बात करेंगे। और वे फोन म्हारे धोरै भी कर सकें थे। तन्ने आगे तो जान की कोई जरूरत ना है। और जब चाचा शीलू तेरे धोरै आवे तो सीधी कह दिए, छोरी एकली रहेगी, साझ में ना रहे। हाँ, कह दूंगी। म्हारी के छोरी में किमे कमी सै? अर वो भी मन्ने आच्छी आच्छी सुनाई थी, उसने भी उन ताई बताए दी होगी जब फोन आया सै। ठीक सै तो माँ, मैं भी हांड के आऊँ, उस पूजा धोरै जा के आऊँ। जा आ। और के, पड़ी पड़ी बोर होगी। ना हांड्या सै तीड़ी, जी और रोज जा। सुन ली तने? ए माँ, सुन तो ली, फिर यो फैसला गलत सै अपना। के गलत सै? हैं? तो अगले आओगे, उस टाइम सारी खोल बात आप ही भी कर सका। हाँ, चाचा ने बार बार क्यों बीच में ले आवां, आप न्यू बताओ। बिचौला सै, और बिचौले की जिम्मेवारी होया करे सै। वो जिम्मेवारी ब्याह तक होया करे, बाद की किसे की ना होती। अच्छा, के बात, परिवार में कोनी वो? जिब तो ठोक बजा के नू कहा था ना, कदे भी दुख कोनी होगा, थारी छोरी ने कोई किम्मे ना कहेगा। अच्छा, तो बिचौले की जिम्मेवारी सारी उम्र की होया करे। एक बात बताओ, मेरा रिश्ता मेरा मामा ने कराया था, और मामा तो उन तै बात भी ना करता, फिर के कह दे मामा ने? फिर अपने में कमी के सै, के कहवां बंदड़ी ने? तो हैं? कदे किमे कहवां सां? जी तेरे मामा बोला रे, अपने में कमी हो। तो मामा तो मेरे पे डांट मारा है, बोला, "जाके तू लिया, पाँ पकड़ लिया के जाके।" तो ये समझदार माणस के काम सै, ठीक सै, और फालतू जिक्रा करने की जरूरत कोनी, छोरी का दिमाग खराब हो जा सै बस। तो फिर काम कर लेने दे मन्ने भी। जाऊँ फिर मैं, जो मामा कह कर लूँ वो काम। ले, तेरे चेहरे से बेरा पाट गया, नाटगी तू। नाटगी के? आपे गई सामने ढाई सवा। अच्छा, टिंगर सै। बाबू, इन्हें तो छोड़ दे, मैं संगवा दूंगा। हाँ, ठीक है था। मैं इन्हें छोड़ दे, मैं संगवा लूंगा। और ये जो बाहर रहता है, फैल रहा ना, इन्हें संगवा ले तू। के संगवा लिया भाई, खराब माटी में तो कसर कोनी ना, सारा गांव में धू धू हो रही है। फोन भी आ लिया अगला का, थाना में भी बैठना पड़ेगा उकड़ू। मन्ने केस सारा करेंगे। सारा बेरा लाग रहा है मन्ने। हाँ, कदे बाबूजी बनदा हो, ऊपर तक अगले न्यारा होने की कंडीशन टेक कर हैं। तो के करूँ इब? तन्ने ही करना सै, और मैं बता, मैं के करूंगा बता? घर का मौजूद आदमी तो तू सै। अरे फिर मौजूद ने फांसी तोड़ दो भाई, मौजूद सै, मौजूद सै, घर में रोला कर देनी, एक बार भी कोन सोचन है। अगर मौजूद आदमी ना लेने दो, आपे फैसला करे हैं। तो फिर तू समझा दिया कर इन्हें, मेरी माँ ने कह दिया कर, मेरी माँ भी उसकी उम्र आ लेवे, कौन सा तुक सै बालका का लड़न का उसका? तेरा जुल्म हो जाए तेरा, वा तेरी माँ सै, वा मेरे सर पर चढ़ जा, जाम्योड़ा तू मेरे सर पर चढ़ गया। के बात भाई, मेरा कसूर सै? उस बहू ने मैं छो माऊं सूं। मैं तो कितने सर पर चढ़ जा, मैं तो तन्ने बताऊं। नहीं, नहीं, न्यारा कर दूं उनकी मान के ने, के खा लेगा यो? इन्हें कहेगा कोनी ज्ञान? तन्ने बेरा सै बाबू, मन्ने बेरा सै। मन्ने तो कहेगा कोनी बेरा, फद्दू मान कहने की तू कह सै, फिर ऊपर तो नू कह है, बोल्या ज्ञान कोनी ने। ना, मन्ने तो ज्ञान तो मेरे तक के पूछे जब बता। मेरी तो जमा बुद्धि खराब हो रही सै, और थारा दिमाग काम करे है भाई, सारा कुणबा का। इसे तो अगले हो रहे हैं, एक बार भी न्यू कोन सोचे के करना के नहीं। वो बेटी ने सर पे बैठा रहे हैं अपनी ने। दुनिया का बेटी होंदी होंगी, दुनिया बहू आवे फिर मारो तड़ा तड़ा भाई। तो फिर इस तो दो से बार बता रखी है, आज का दिन चौकी थाने में तहसीला में लोगां यही चाल है। अरे साहब तो रहा कर, तो इस पर टिकड़ा कोनी खा जांदा, कम तै कम नू देख ले रे, बेमतलब में कुणबा की बेइज्जती होगी, गाम राम की बेइज्जती होगी, कुड़े ब्याह रखी थी। हांडे जा कोर्टां में वकील करदा, काटे जाइयो चक्कर। बस बोल लिया। बोल लिया। इन्हें तो माफी मांग ली थी, मेरे कहने तो हाथ जोड़ लिए, फिर भी कोनी मानते अगले। तू बिचौला ले जा तू। बिचौला आप उन ज्ञानी हो रहा है, बिचौला भी किते तो कोनी ना, बिचौले भी आजकल घर पड़वा हो रहे हैं। ओ सीधा जाने नु कहे, "बरे छोरा न्यारा कर दे, या बहू आ जाएगी, ये ले, बात खत्म।" हाँ तो ठीक कह सै, तेरे कानी कुकर बोला है, गुट्ठी की हाँ भरी थी तने, गुट्ठी परवाई, कोन्या पराई अगला तै, ना तो माड़ी मोटी मेर ले रो। गुट्ठी ने मारा अटक रहा था मेरे यार, गुट्ठी पराई, गुट्ठी पराई, बात गुट्ठी अटकन की कोन्या, और क्या की थी? मान सम्मान ना, फिर गुट्ठी नहीं होगी तो लोग ढूंढ उजाड़ेंगे के? मान सम्मान करने का फर्ज होया करे। मान सम्मान नहीं होंगे ना उनके, ढूंढ बसे कोनी कदे। दे के वा 150 रुपये चादर टोर दिया, अगला बाहर हागत है। ना उसका यो ढूंढ नाम करवा दूं, फिर क्या मरोगे? बारात में से, बारात में बिठा दिया अगला, तो भी मन्ने बेरा पिट गया, तो भी उनने कही नहीं से। दूसरा तराड़ मेरे तो राय के लपर लपर जबान लाण लाग जाए, और उनका हम उड़ मिलान लाग जाए। दोगला छोरा, ए, बेरा कोनी कड़ा तो पैदा दोगला कोन्या, मैं उनकी बात दोगला है, दोगला छक्के ने। ठीक है। तू मेरा मुंह पे कहण लाग रहा। तो मैं ठीक कहूँ, सुन बात उनकी, तो फूक दे न्यारा। और कमाण का हो रहा है, कद सीखेगा? जिम्मेवारी पड़ेगी, बाप दी तेरे बाहर आऊंगे इसके। तेरा कहना तो उजाड़ दूं घर। दूं घर। हाँ, तने कितने एक बसा रखे घर है? ऐसा देखा है ना। तू न्यारा कोनी हुआ था। मत लगड़ लगड़ ना पड़ा, तू न्यारा कोनी हुआ था, मरे ने मुंह को पर आधा खराब जाएगा, तेरा सिलसिला सड़क ला। न्यू तू न्यारा कोनी, तने न्यू एक नहीं, तेरे बाप तो बात करे कि तू? तो मैं बाबू बसाण की बाबू, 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 बाबू। भाई बात है। खोया जा मेरी क्या कर रहा है? देखी जाएगी, मारा के लगे पंछी को बनेगी। जेड़ा मन से धंधे होंगे। डंगर कौन दे? ना पाण दे, तू ना आइए, तो भीतर बढ़ के बैठ जाइए। आ खा रही हो डबल रोटी। अरे डबल रोटी। लंगर में ला तेरे बरगी औलाद होगी तो खुआ देगी डबल रोटी। अरे ओड़ा डंड बैठे काट देगा, ढोल में दाल पिया करेगा तड़के ला के, ठीक है। सही सै जमा, सुथरे बोल बोल रहा है। ठीक बोल हूँ, अगर दिखे से मेरी माँ पे सफाई करवाऊंगा, झाड़ू कढ़वाऊंगा। दिखा है खोसड़ा। लंगर में मलंगा ही रोटी खुआया करेगी। दिखा है के? हैं? मन्ने तो खाना लेकर था, इसके ही मारया कर झड़ झड़ जूते। उसका तो बेरा कोनी, तू पिटेगा। मन्ने तो चल, चल, जा, खोया जा। बोल के जवाब कौन अरे, मरूंगा मैं। आया देख तो बाबू, मैं तन ठीक कहूँ। क्या खातर तू ठीक कहे? तेरी सलाह है को लंदा मैं। कई बार मेरी बात मान जा, आदमी ने पाँ गेल न करना पड़ा करे, न्यारा की कहे, एक बार मान ले, न्यारा करके देख ले, अगली आ जाएगी तो बस जात के दिक्कत है, सही में दिक्कत है। और जोर उजड़ गया तोर। कोना उजड़न नु क्या पीछे तो मनु सुनना थोड़ी छोड़ांगे, खर्चा पानी दिए जावांगे और के करा बता, मन्ने के भूंडा लाग गए जब आई से बता। तो तेरे भाई के लिए तू बतला ले जाके। और मैं तो ये पंचायती कोनी बनता भाई, मन्ने ये दो जोड़े हाथ, मन्ने दो रोटी दन दे उन्हें तो खा लूंगा ना टाल से। ये ले, बात खत्म। तो भी बराबर का रह कि मैं थोड़ा बहुत फैसला तो हम भी कर लो भाई। तो मेरा फैसला मान दे भी कौन तो? तो मन्ने न्यारा करेगा ही बे। मन्नत क्या नहीं करना है, और मान जाएगा तो बस जाएगा अगला। के बात होगी? तेरे किसने फ्यूज कंडक्टर काट दिया? अंडा स्वामी डाल बुंडा मुंह कर रही। चून कोना बच रहा करा रोटियां खातर। तो फिर मैं क्या करूं, चून ना बच रहा? तो और कौन करेगा? कमा के ल्या, जब तो चूल्हा जलेगा घरा। इब ना ल्याऊं कमा के मुंह कमाए, इब तो तन्ने ही करना जो कि करना है। ठा के कटोरा लेकर जा, मांग ल्याओगी तो पूरी धाक से तेरी अड़ोस पड़ोस में, गांव गुआंढ में। नू थोड़ी होया करे, आदमी बाहर कमा के ल्याया करे और लुगाई जब घर चलाया करे। ओ तेरी के, शुक्र है मानने तो है कि मैं आदमी हूँ, मैं तन्नू मानू तक भूल गई। और रही बात घर का खर्चे की, तो जुकर चलाना है न्यू चला, मेरा बस की बात कोनी। मैं किस तरह चलाऊंगी, किसी बावली बात करे तू? बावला तो मैं पहले था, इब थोड़ी थोड़ी अक्कल आने लग रही है, मानस जूनी में गिनती हो है मेरी। कि मैं आनी जानी कोनी इन चीजा में, चुपचाप कोई काम धंधा देख ले और अपना सुबह काम पर लिकड़ जाया कर। क्या दे, इब इतना भूंडा मुंह क्यों करे है? जब तक तो खुद है तो फूं फां कर रही थी, एक बार न्यारा हो जा, न्यारा हो जा, न्यारा हो जा, ढूंढ बसावांगे, रवांगे, जीसा लेवांगे, यू जीसा है के फिर इबे? तो न्यारा हो गया, इसका मतलब यो थोड़ी है तू घरा बैठ जाएगा। मैं तो घरा बैठूंगा, देख अपना वो कोनी बना काम धंधा, मेरा बना जा कितने नट बोल्ट आई फैक्ट्री में 5000 रुपया बाबत। तो और कौन जागा? तू जा, तू कमा, किते लाग जा, कोई प्राइवेट नौकरी देख ले। तेरे धरती में टिक गए? मेरे तो टिक रहे हैं। ये दिन आगे लुगाई कमा के ले, जब तू लुगाई की कमाई खागा। बस मैं तो इतनी में खाऊंगा। मैंने तेरे ती सौ बै कही थी, न्यारी मत हो है, मत हो है, मधु कुछ नहीं तो न्यारा तो तू देश हो है। देश मर मेरा में फर्क है। क्योंकि मन्ने बेरा है परिवार की अहमियत का। वो न्यू कहा, अरे बंधी बुहारी लाख की अर खुल जा तो खाक की। बिरान माटी होंदियां टेम ना लगा, अर वो काम म्हारी गेल्या हो लिया। मन्ने समझावै है वे, न्यू कर ले, फलाणा कर ले, अपणे बस की बात कोनी भाई। जो करणा है वो कर ले, जै किमे हो तो कोटू न टप्पा लिया, कोटू कड़ा घाल के, ना तो पड़्या रहण दे, भूखा रह लूंगा मैं तो, किते बाहर खा आऊंगा। न्यू तो तबीयत खराब हो जाएगी। हो जाएगी तो हो जाएगी, मर जा, कट जाएगी रांद मेरी। इब के बच रहा बता दे, गात में चलता फिरता दिखूं बस, आत्मा तुमा को रह रही इसमें। तेरी माँ नै कहन, ताकि लोग थूकैं ना मुंह पे, गाम में हांसी ना होवै। जा तो करके मतना लिया, ठीक सै, बस मान ली मन्ने घर क्यां की। पर तेरा के है, तू मान के राजी कोनी। तो असल में कहा करै, कुत्ते की पूंझड़ नै चाहे कितने साल पाइप में राख लो, वा न्यूए मूसी ओड़ लिकड़ेगी। मैं ना टूटे तेरी। अर अपणी अकड़ में रहणा तो रह, जुकर रह आ जा, तेरे पर रह ले। मेरे तै मत कहा कर यार, देख मेरा पहले दिमाग खराब रहे। लकड़ी तोड़ के भी ला ले। माँ। हाँ बेटी। वे सोके अर मधु है ना, ये भी लड़न लाग रहे हैं। इस बहू नै तो बेरा कोनी के तो किमे पा गया अर के जाण गेड़ा आ गया। नूनो ले छाया। माँ, पाओ तो के था, खाण पीण नै कुछ कोनी इनकै, थोड़ा चून दे आऊं? क्या खातर? भूख लाग रही है, भूखे बरड़ावैं हैं। फिर भूख लाग रही तो कमा के खाओ। आज चून दे आओगी, तड़कै चीनी पत्ती दे आइए, परसों खाट गुदड़े दे आइए, परले दिन किमे भाड़ा किराया किते जाण नै कोनी होगा तो रुपये दे आइए। ना माँ। तनख्वाह ही बांध देंगे। इसी बात कोनी, फिर भी सैं तै अपणे, अर अड़ी अड़ास में आप ही काम नहीं आवांगे, तो दूसरा कौन साथ देगा? उस ती घर दे रख्या ना रहण नै, अर घर में तै किमे ना ठा के ल्याए, घरां बैठे तो कुएं जोहड़ भी सामड़ ज्या, तन्नै भी बेरा होगा इस बात का। वो छोरा तड़कै ही लिकड़ै सै, सांझे बड़ै सै, जिब घर का काम मुश्किल तै चालै, अर मैं अर तेरा बाबू खोला गेल्या फाफिट होए रहवां, जब दूध का पलिया थ्यावै सां नै। फिर भी माँ, सोकी तो तेरा ही बेटा है, उन्हें भूख लाग रही, वो भी उसके गेल्या भूखा ही रहेगा। बेटी, अति होए करै, हर एक चीज का अंत होया करै, तन्नै भी बेरा होगा इस बात का। तू न्यू बता, मन्नै समाई करण में कितनी कसर घाली है? ना, आपने तो कुछ भी गलत नहीं करा। फिर? पर बालक सै, मैं तो न्यू ही कहूँ थी। मेरी लंबी नाड़ है तो कोई न्यू थोड़ी है, जड़ तै काट ले। आगे बढ़े तो शेर भी ना खावै, इस बहू नै इसी आग घाल रखी है। तन्नै भी बेरा सै, अक या धोरै थी जिब तन्नै भी सुणनी पड़्या करदी, मन्नै भी सुणनी पड़्या करदी, काम भी करया करदे या काम भी ना करदी, अर फिर भी हमारे ऊपर से ठेकरा पुड़वा देंदी। फिर मन्नै रोटी फालतू पो रखी है, पांच सात रोटी दे आऊं? कोई जरूरत कोनी, एक बुड़की भी देणी की, कुत्त्यां नै गेरनी मंजूर, पर इस बहू ती रोटी ना देणी। न्यू भी ना आज हम इसनै दे देंगे ना, इसनै आदत पड़ै है, या काम करै कोनी। इसनै न्यू बेरा होणा चाहिए, कमा के कुकर खाया जा सै। ठीक है माँ। हाँ, अर फालतू उसकी लड़ाई में गौर ना करे, तू अपना काम कर ले। ठीक है माँ, वो लत्ते निचोड़ के ल्याऊँ हूँ, पाणी आ रहा घेर में। चल, मैं भी चल पड़ूँ। ना, आप घरां ए रहो, कुआड़ कुड़ खुले पड़े हैं सारे, मैं जाऊँ। ये लड़ेंगे फिर, तूने कहीं बीच में कोनी बोली। ना, बीच बाच में रहण दिया माँ, खामखा। ठीक सै। देखी सच्चड़ दम तार रख्या सै, लड़े जाओ, मैं तो बोलूँ नहीं। मैं तो कान्यां में डाटे दे लिए। हे भगवान, इसी बहू किसे दुश्मन कै भी ना आवै। देख क्यूकर इसी भैड़ी भैड़ी बोलण आली, छोरा के सामने चपर चपर चपर, एक हाथ की जबान लाग रही। माँ। क्यूकर और काटणी पड़ेगी। हाँ। बन गया ये बड़ा वाला काम? तो के बन गया, यो सांग सुलझाणा तो था सारा ए, फिर इब कोनी भाई हिम्मत। सांग तो माँ यो तो सुलझा लेगी, फिर बेबे वाला क्यूकर के करां? इब के हो गया? फोन आया था बेबे का। के कह थी? न्यू कह थी, सोकी तो न्यू कह है, ना मैं काम करूँ ना कुछ और, तू ए कमा के ल्याई। और न्यू कह ना सामान ल्या के दूँ घर का। क्यों? क्या खातर कोन्या ल्या के दे? हाँ? मैं क्या बताऊँ, धणी बीरा की सौ बात सै माँ। या कौन सी धणी बीरा वाली बात होगी? ब्याही जा रही है उसका, और कमा के खुआणा उसका धर्म सै। माँ देख, मैं कुछ नहीं कह सकता इस बात में, वो जाणे उनका काम जाणे। या के बात कहण लाग रहा है? तू उसका भाई सै, और भाण दुखी हो ना, तो भाई का फर्ज बणे है जाके ना बूझ जरा, अगले तै बात करे। तो माँ, इब मैं के कह सकूँ हूँ? या तो उनकी आपस की बात है। उसका देवर जेठ किमे कहंदा हो ना, जाके साले बाँह पकड़ लूँ, इतनी हिम्मत तो सै मेरे में। फिर खोट मेरी बेबे का साड़ा है। अच्छा, फिर वो बटेऊ की गुद्दी क्यों ना पकड़ता तू? कमा के खुआ, न्यू कह। हाँ, यो पाप और करवा दूँ मेरे पा, जाके बटेऊ की गुद्दी पकड़ लूँ, उसको दो चार धोळ धर दूँ। बहुत अच्छी बात है तो माँ। मैं धोल धरण की कोनी कहंदी, ठीक सै, समझाण का भी फर्ज सै। इब वा छोरी कमा के ल्यावैगी अर जिद वो बैठ के खागा, शर्म तो कोनी आंदी होगी उसनै तो भी। छोटा बाळक सै, उसनै के समझाऊं मैं? मेरी बेबे नै खुद नै समझणा चाहिए। देख, उसनै न्यू कही न्यारे कर दो, न्यारे कर दिए। इब कमाओ खाओ, चाहे किसे तरह चलाओ, आपका घर बसाणा उननै बस। सारी कमी हेर फेर के छोरी में काढ दे तू भी, हैं? के बात, तू भाई सै के उसका दुश्मन सै, न्यू बता दे मन्नै। ए माँ, सूं तो भाई ए, फिर तम सारे दुश्मन ए लागो उसका। ये कौन सी बात हुई, दुश्मन लागूं हूँ, हैं? तो और के? उसका भला की किमे बात करै तो जमा ए दुश्मन कोनी लाग्गा मन्नै। Our new बता, और आगे पाछे कौन सै उसके, हैं? तेरा बाप होंदा ना, जो उड़ै खड़्या पावै त्यार की। ले, मैं तो चला जाऊंगा, नीची नाड़ करके आणा फिर उड़ै तै। क्यों नीची नाड़ करके आणा है? ओ तो पहले गया था, वो न्यारे न्यूरे कर दिए थे। इब सीधे बात सै, उसका सुसरा न्यू कहवैगा, भाई अब नहीं बसांदे तो हम क्या करां, हम तो लोवैं कोनी इनकै। लोवै क्यां तै कोनी, क्यों जामै था जिद, सरै कोन्या था, हैं? ओहो, तो अगले नै कही ना उस ढाल चाल हैं। चाल लिए, मैं देखूंगी, मैं जाऊंगी उड़ै। तू ना जा तो। माँ, तू एकली भूंडी लागैगी उड़ै जांदी। तो अच्छा जाऊं भी ना, उस छोरी नै मरण दूं उड़ै, सुणन दूं किमे, के भूखी मरण दूं, हैं? ओ तो बेइज्जती होणी है अपणी। ले चाल पड़ूंगा मैं तो, एक बार नीची नाड़ करके खड़ा हो जाऊंगा। क्यों नीची नाड़ करके खड़ा हो जाएगा, हैं? छोरी में कमी हो ना तो नीची नाड़ करदा आदमी अच्छा लागै। माँ, थामनै खूब बेरा है किस में के कमी है, किस में नहीं है। मेरे तै ज्यादा जिंदगी थामनै जी ली और मेरे तै ज्यादा उम्र खा राखी है। फिर सारी कमी छोरी में, इसका मतलब तो तू तो न्यू कहणा चाहवै, बार बार न्यू कहण लाग रहा है, हैं? उड़ै जाए बेरा पाटैगा कमी किसकी सै। कोई ना भाई माँ, चलो तो फिर, नहीं मानते तो मैं क्या कर सकूँ हूँ? तो मानण वाली बात सै कोन्या। ठीक सै। चल, इब्बे चालांगे। थारी बड़ी नै भी लेके चलोगे? अरे उसनै रहण दे, कदे घर नै भी चाहिए, सारा कुणबा के उड़ै धरणा थोड़ी देणा, उनका घर आप आए बतेरे सा। कोनी बण्या के तेरा काम? थोड़ा रह रहा है, तेरा भी जी ना लग रहा। जी। राम राम जी। राम राम। राम राम जी, राम। यो के सांग खिंडा राख्या जी, हैं? सुख तै जी लेण दो छोरी नै। छोरी नै क्या सांग खिंडा दिया है हमनै? और चौधरण, किसी बात करो किमे, राम रमी नै श्याम समी नै आंदे म्हारे सिर पै चढ़ गए। और ये राम रमी बस, म्हारी छोरी नै सुख का सांस तो लेण कोन द्यो। क्यां की राम रमी करा थारे तै? एक तो नीची आवाज में बात करो, घर म्हारा सै यो। फिर थारा घर सै तो मेरी छोरी ब्याह राखी अड़ै। दूसरी बात, तै मेरी चौधरण सै, मेरे घर की चौधरण कोनी। आई समझ में? छोरी नै किमे कमी राख राखी हो तो हम सुणनदार, छोरी नै किमे दे नहीं राख्या हो तो हम सुणनदार। बेटा जाम के दे राख्या कड़ी बरगा, अर न्यारा घर बणा के दे राख्या सै। तन्नै दे राख्या के तेरे ताईं? मन्नै तो किम्मे ना दे राख्या। अच्छा, तन्नै तो किम्मे ना दे राख्या ना, तू बेटे नै न्यू भी कह कमा के खुआ देगा, क्यों भूखी मारण लाग रहा छोरी नै? तो कमा के खुआ देगा, वा उसकी कमी, वा कमाण देगी कि ना कमाण देगी? ना, कमाण मैं जाऊं के उनकै? तो मेरी छोरी रोकै उसनै, कमा के ना ल्या। दूर होके बात क्यों कर। कहवै है तू? और किसनै कहूंगी? तू आड़ै क्यों सर पर चढ़ रही है मौसी? तू जा अगला बारणा कै जा, न्यारा घर, न्यारे बारणे बता। उनका घर आ जा। लेणा देणा सामने। अच्छा, तड़कै किमे बात हो जा तो सब तै आगै खड़्या पावैगा, डट जा तू। तो फिर हमनै फांसी तुड़वाओगी तू? इसी इसी माँ हो ना, तो अपणी जरूरत कोनी, या ही पाओगी सब तै आगै। ओ खामखा सर पर चढ़ रही है आगे। घरे ओड़ा खामखां दो पीसे आदमी सुणनी पड़ रही है हमनै इसकी वजह से। अरे हमारे कोनी खाया जांदा। अरे या के कहण लाग रही है? तो एक बात बतावैगा, खामखा ही सिर पर चढ़ गए। के बात बतावां? या न्यू कह मेरी छोरी नै। मधु, के बात सै रिश्तेदार, मन्नै बता एक बार। हाँ। के बतावै तन्नै? बताओ इसनै। हमनै ना बताओ, इननै तो इनकी छोरी लागै सब किमे। डट जाओ एक बार। हाँ, या है कि तेरी छोरी, बूझ ले। के बात थी? संजय तो फोन करया था, वो ना काम करता ना कुछ और। के राम का नहीं है? कोनी करदा भाई किमे भी काम। तो फिर तू कर ले फिर। और कौन करेगा? मैं तो करया करदा। रिश्तेदार। काम करदा। डट जा नै एक बार, आपे बता लेण दे अपणे के आंट सै। देख बेबे, तन्नै कही ना, इन उस ढाल करया करते सारा काम। इब इनकी कोई गलती ना है, तामनै आपस में घर बसाणा है। तेरी बेबे काम कोनी करे, तेरी बेबे करेगी ना न्यारा, और वो हमनै कर दिया, ये भी सोचण नहीं लाग रहा। अगला अपणा धणी नै तू काबू में राख, यो बाग नै उल्टे बाल पाड़ ली, दोनों बळ की मांग, टिप्पण पैक करके तड़कै नै काम पर भेज्या करे। म्हारे सिर पर ना चढ़ाओ तेरे घरक्यां नै, बराबर का दे राख्या सब किमे। हमनै तो सूती तै ही चाह बणा, रोटी पोर, गरम पाणी कर कर दिया है। इब म्हारा तो भाई ठोसा पे धरा गुड़ गुड़ जा। ना, इब न्यारे होए पाछै भी रोटी हम बणा बणा भेजां भाई थारे कानी। जितना या दम चाहोगे। जिसा दम तन्नै को थी ना न्यारा कर दे, उसा दम तै बसा के भी दिखा। लुगाई कोए सा काम कोनी करदी, तू कमा के खा ले। जिसका अच्छा, इब या कमा के ल्यावैगी। तो और कौन कमाएगा माँ? अच्छा, क्या कट्टा है? तू या भी, अरे डट जाओ एक भाई, या बीरबानी सा घुमाया सै, के सौदा है तेरा, तन्नै अपणी छोरी का खोट ए कोनी दिखता। तो तू कमा के छोरी ल्यावैगी के? हाँ, कमा के छोरी ल्यावैगी। बात है। चौधरण, की बात करनी सुथरी लाग रही है। मेरी बात सुणो, जिसका घर की जमीन हो, धणी बीर दोनों कंधा तै कंधा मिला के कमावै, जिब्बे काम चलता होगा। सही बताइए, तेरी छाती बहादुर की। हाँ, काम तो न्यू हाँ, इब कोड पर छोरी के काम करण ना। पूछ ले रे, के करे है? ना, या छोरी के काम करण ना रही है, या तुम्हारा सिर फोड़ण ना रही है। मैं न्यू कहूँ काम करण ना नाटै सै के? मत ना कुछ भी बोलै, सारी गलती मेरी ही है, मेरे में खोट है सारे। मन्ने यो परिवार अलग कर दिया, मन्ने सारे न्यारे पाड़ दिए। तो मन्ने मेरी गलती का एहसास हो रहा है। चौधरण, सुन ले ने, रिश्त्या में दरार तेरी छोरी गेरै है, इब कौन सा कुआं में पड़ेगी? न गेरेगी या कुआं में, आप क्यों पड़े थी? म्हारे पड़े दुश्मन है। करो खाओ, आग खाओ, अंगार हागो, कुआं में पड़ो, झेर में लिकड़ो, हमने कोई मतलब नहीं इनते। है माँ, मतलब है सै, मतलब क्यों ना? जाम कोन राख्या? आ किते पाया था तने कुरड़िया पे? बेटा, म्हारी तो सुणन की आदत पड़ रही है माँ, सुण लेण दे। और किमे कहना जी, आप भी कह लो, काढ लो भड़ास जो किमे काढनी है। ना बेटा। माँ, कोई बात कोन्या, मन्ने कही तो थी, बालक सैं, होगी गलती, इब देखिए कितना पछतावा हो रहा है इनके। ना बेटी, गलती इसकी कोन्या, असल में या गलती तो मेरी सै। या किमे कहती गई, मैं सारी बात साची मानती गई। नहीं तो माँ का फर्ज होया करे अक बेटी नै अच्छी शिक्षा दे, पर मन्ने न्यू लाग्या करता सारी हाण गलती सारे, सारे परिवार की है। मेरी बेटी में तो कोई कमी ए कोना, पर आज जब मैं अड़ै नहीं आऊँ तो मन्ने बेरा भी ना पाटै। माफ करियो, मन्ने बहुत कुछ सुणा दिया। म्हारे छोरे ने तो झूठी सूं भी ना खाई कदे इसकी। मारणा, पीटणा, धमकाणा तो दूर की बात सै। कोई बात कोनी। सारा दिन भूखा तिसाया हांडेगा, पर इस तै मुंह खोल के न्यू नहीं कहा कदे रोटी पो दे। थारी भी कोई गलती कोना, हमने तो उतना ही बेरा था जितना मधु ने थारे ती बताया गया हमारे बारे में। अर चौधरण, तेरी छोरी तेरे आगे जाके रो ली, अर तन्ने सारी मान ली, अर आड़ै म्हारे सिर पर चढ़ गया के यो कौन सा फैसला है? कम तै कम म्हारी तो बूझै आ के नै, अक चौधरी साहब के साची सै अर के झूठ सै। तन्ने सारा कुणबा झूठा मान लिया। सही कहो हो, बिना बात जाणे बहुत कुछ सुणा दिया। अर मधु, देख बेटा, इसी औलाद हो सब कहै, माँ बाप की नीची नाड़ करवा दे, तो मैं तो भगवान तै यही प्रार्थना करूंगी, औलाद ना देवे। काकी, किसी बात कहण लाग रहे हो? बालकां तै गलती हो जाया करे, अर होगी मधु पर गलती, है ना मधु? आगे तै ध्यान रखेगी ना, परिवार में मिलकर रहेगी ना? हो सके तो मन्ने माफ कर दियो सारे। बेटी, माफी मांगण की जरूरत ना है। न्यू ना सोचे कि बेटी पीहर में दाग ला दे, वो ही दाग हो है। वो भी एक दाग है, जब सासरे में माँ बाप आगे नीची नाड़ करे है, रिश्तेदारी आगे झुके है। मैं तै न्यू कहूँ, बेटी आला का पैर ऊपर होया करे, क्यों? कि बेटा आला चाहे कितना अमीर हो, उसका हाथ न्यू रहा करे, और बेटी आला कितना ही गरीब हो, उसका हाथ न्यू ऊपर रहा करे। तो मैं न्यू चाहूँ कि तेरी माँ का, तेरे भाई का सदा हाथ न्यू रहे, कदे नीची नाड़ ना होवे। बस माँ, क्यों लेक्चर देण लाग रही है? मान गए तो इसके भी बेटे की गलती होगी। हो। अरे, या तो मान गई, तू ही मान जा। मान गए, बस सारे मान गए। उनने मना दे, उनने मना दे। बोरी में कासण घाल के टेक ले। ठीक है, उनने मना दे। राम राम। राम राम जी। ये देखो हो, म्हारला तो कुणबा बंध्या बंधा रह गया, पर सबका कुणबा बंध्या बंधा ना रहंदा। सबके 100 में तै 95 केस कोर्ट में पावे हैं। एक कटघरा में सासू ससुरे, एक कटघरा में धणी और नणद, देवर, जेठ, और एक कटघरा में एकली बहू। और सब नै न्यू लागे कि छोरी में कसूर है। सब तै मोटी कमी बताऊं के है, कि जब छोरा आला छोरी देखण जा ना, जब छोरी का बाप न्यू कहेगा, "म्हारी छोरी ने काम ना करया, घर तै स्कूल अर स्कूल तै घर।" अर चाहे वो बेशक बैल चुगदी हांडदी हो, सासरा में जाके न्यू कहेगी, "एसी तो बाहर को लिकड़ी ना मैं।" हाँ। तो भाई, एसी आसियां छोड़ दो, कोर्ट कचहरियां में किमे कोनी धरया, अपना घर बसा लो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।